भोजपुरी म्यूजिक इंडस्ट्री में आजकल एक के बाद एक नया गाना होता। इहे बीच भोजपुरी वॉइस क्वीन शिल्पी राज अपन एक नया गाना लेकर आई बड़ी। इ गाना के टाइटल है रसगुल्ला। गाना के शिल्पी के साथ सिंगर विजय चौहान गईले बाड़न। रसगुल्ला सॉन्ग रिलीज होते ही यूट्यूब पर धमाल मचा दिया। इ गाना तेजी से वायरल हो रहा बा। शिल्पी राज और विजय के रसगुल्ला म्यूजिक वीडियो में काजल कश्यप के साथ विजय चौहान नजर आवतन। गाना में दोनों जने के केमिस्ट्री लाजवाब और दोनों के जोड़ी भी दर्शक द्वारा खूब पसंद कईल जा रहल बा। बता दी कि गाना त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड से रिलीज भइल बा। अब तक इ गाना के काफी व्यू मिल चुकल। गाना में दिखावल गईल बा कि काजल 3 साल बाद जब मायके आवतारी तो उनकर मुलाकात उनका पुराना प्रेमी विजय से। विजय काजल से पूछत आरन कि इतना दिन तक हमर याद ना आई। इहे मीठी नोक झोंक के साथ गाना के दिखावल गईल बा। रसगुल्ला गाना के लेकर शिल्पी राज कहतारी कि गाना लोगों के काफी पसंद आ रहल बा। बता दी कि गाना के संगीतकार विकास यादव बाड़न और निर्माता कुमार आलम बाड़न, कोरियोग्राफर साहिल राज बाड़न और वीडियो डायरेक्टर राजेश गुप्ता और क्रिएटिव डायरेक्टर नैन मोरिया बाड़न। इ अपने लगन के वीडियो कैसन लागल? अगर अच्छा लागल तो लाइक शेयर और सब्सक्राइब करें ना भूलें।